अथ देव्य अपराध क्षमापन स्तोत्रम। न मंत्रं नो यंत्रं तदपि च न जाने स्तुति महो, न चाहवानं ध्यानं तदपि च न जाने स्तुति कथा, न जाने मुद्रास्ते तदपि च न जाने विलपनं, परं जाने मातस्त्वदनुसरणं क्लेशहरणं, विधेर ज्ञानेन द्रविण विरहेणालसतया, विधेया साक्यत्वा तव चरणयोर्याच्युतिरभूत्, तदेतच्छन्तव्यं जननि सकलोद्धारिणि शिवे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति, पृथ्वीव्यां पुत्रास्ते जननि बहवः सन्ति सरला, परं तेषां मध्ये विरलतरलोहं तव सुत, मदीयो यं त्याग समुचितमिदं नो तव शिवे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति, जगन्मातर्मातस्तव चरण सेवा न रचिता, न वा दत्तं देवी द्रविणमपि भूयस्तव मया, तथापि त्वं स्नेहं मयि निरुपमं यत् प्रकुरुखे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति, परित्यक्ता देवा विविध विधि सेवाकुलतया, मया पञ्चाशीते रधिकमपनीते तु वयसि, इदानीं चेन्मातस्तव यदि कृपा नापि भविता, निरालम्बो लम्बो दर्जननि कंयामि शरणं, स्वपाको जलपाको भवति मधुपाकोपमगिरा, निरातङ्को रङ्को विहरति चिरं कोटिकनके, तवापर्णे कर्णे विशति मनुवर्णे फलमिदं, जनः को जानीते जननि जपनीयं जप विधो, चिताभस्मलेपो गरलमसनं दिक्पटधरो, जटाधारी कंठे भुजगपतिहारी पशुपति, कपाली भूतेशो भजति जगदीशैकपदवी, भवानी त्वत्पाणि ग्रहण परिपाटी फलमिदं, न मोक्षस्याकाङ्क्षा भवविभववाञ्छापि च न मे, न विज्ञानापेक्षा शशिमुखे सुखेच्छापि न पुनः, अतस्त्वं सन्न्याचे जननि जननं यातु मम वै, मृडानि रुद्राणि शिव शिव भवानीति जपत, नाराधितासि विधिना विविधोपचारे, किं ग्रूप चिंतन परेण कृतं वचोभिः, श्यामे त्वमेव यदि किंचन मय्यनाथे, धत्से कृपामुचितमम्ब परं तवैव, आपसुमग्ना स्मरणं त्वदीयं, करोमि दुर्गे करुणार्णवेशि, नैताक्षिठा त्वं मम भावयेथा, सुधा त्रिसार्ता जननी स्मरन्ति, जगदम्ब विचित्रमत्र किं परिपूर्णाकार नास्ति चेन्मयि, अपराध परम्परा परं नहि माता समुपेक्षते सुतं, मत समः पातकी नास्ति पापघी त्वत्समा नहि, एवं ज्ञात्वा महादेवी यथा योग्यं तथा कुरु।